ससुरवे में धराइल बा देखी के रिपोर्ट हमर माथा झुराइल बा देखी के रिपोर्ट हमर माथा झुराइल बा नई हर के गलती नई हर के गलती ससुरवे में धराइल बा नई हर के गलती ससुरवे में धराइल बा नई हर के ससुरवे में धराइल बा नई हर के कैसे बताई कोई यारवा के खेलावा सब कोई जानल भइल घर में बड़ा झमेला बा घर में बड़ा झमेला कैसे बताई कोई यारवा के खेलावा सब कोई जान गइल घर में बड़ा झमेला बा कतनो मानवनी बाकिर सैया फिर सियाहिल बा नई हर के गलती नई हर के गलती ससुरवे में धराइल बा नई हर के गलती ससुरवे में धराइल बा नई हर के सब खेल खेल के आइलू तू तो नई हार में हमारी सासु नहीं रहे दे हम घर में सब खेल खेल के आइलू तू तो नई हार में मुकेश सभी सालावा के बाती पौराइल बा नई हर के ससुरवे में धराइल बा नई हर के गलती ससुरवे में धराइल बा। ज्योति रिकॉर्डिंग स्टूडियो आदमपुर।